Recording by Kailas Studio, Elegance. खई में छौरी और खई में माठा मोटई के छौरी तोता होई जई में पाठा दूध दही खई में छौरी और खई में माठा मोटई के छौरी तोता होई जई में पाठा अहिर जी के घर में लागल 4 गो भैंसिया कर ले यहाँ तब से प्यार के सच कही दे तो जिंदगी सवार के।